गावे लोग कि के कारा राजा दशरथ तो बजाओ भैया हमारा बजाओ काय नहीं कि बजाओ नेग नेग अच्छा नेग आई अच्छा ये घर के मालिकार मांगल के पूजा ही लगेला यहाँ के 2 किलो चाउर आलू दाल ना जी हाँ कुछ दान पुण्य के यहाँ के मांगल पूछ के बाटी करे चले बाकी ना जी हाँ तेल से लिया के टिक दिलोगी हाँ रहल कोइला रे दशरथ रैया कि कहा के पियर माटी देखी हमरा कने न बजाई चली माटी कोड़े जकरता महादेव जी खुदे और ने भेजवा दे कि ना वाह कहे के बा कि कहा के पियर माटी कहा के खुदा रे कहा के खुदा रे के साथ सुहाग मत छोड़ो।